ए छोरी, ए छोरा, राधान जन्मेन आवगे। पण राधान जन्मेन आवगे ना एक चौगडेर मा, एक बहुगडे मेले छा। रावगडेरो राजा, रावगडेरो राजा कुण छ, छोरी कुण छ? रावगडेरो राजा कुण आणि ऊ केम जन्म दिनी? वाय वा। मारो दोस्त 20 रुपया दिनो, चालू ना। वो धन्यवाद। आज चांदी नी सोनो कानो हिरमन भ्या छोडेनी। या टेन्शन मा सोनोच करा, चांदी ले काय करा? हमार हिरमन साहेब घणो आचो नसबी माणस। काहीतरी हमार एकादी चूक जाय तो संभाळी घ्याव। तू उठो तो मन भी डर लागेल जरा बा। का करन का एकाद आवच एकाद आयनी, तार तरा तो नसबी छेनी, हम संभाळन लेलेस बापू सारी राती सा। देन कथा। अरे वा। छोरी केरी रा बापेना, मेलू रा बेटाना। एक जातेरो, अरे गोतेरो। गोत आणि जात। कुटळे वा। कुटळे तो ये, आणि ती राधार वेते, एकच कोणी याडीरो झाला राणी रे पेटेती हेमालो तो केना, पण याडी तळवा ठोकाई घेना। महाराज, महाराज, डिगऱ्या, डिगऱ्या। डिगऱ्या, डिगऱ्या। मा नाच तो आवडी रे। चालन जार छेनी वाता। गोडेती नाचन जाणो, हनु पगेती कोनी। घोडो तो घोडो, घोडो जाऊ तू जाणो। नाचन जाऊ तो जाऊ। आया तो तूच नाचू कर बा, मन तो जमिनी नाचे किचन। तो जना कचा, तळवा धोकाई के मुना, छोरी के। आपणी याडी ओबी छ, बेटी येरी छ, साणी छ, बाईयो आज बी दळवा धोकावच। पण दळवा धोकावच ना गोबरेर माई अंगुठा मारच, माथे पर लोटालच, माथे पर लोटाले ताणी वो गोबरे माई सात वळा अंगुठा घालच। अरे वा। पण ई दळवाज का धोकाई येणो? अरे वा, काई वजह वेणो, काई कारण वेणो? काई कारण वेणो? अरे। कुणसे नदीरो पाणी लेना। खेमो ओर ससरेर नामे पर जयराम ओर जमाई 500 रुपया दिनो। और साथो साथ कोण रे? हिरो लोटा ले। या कुवार पडेर माई मन पापेम पडगी छु, मन दी बेटा वेगे छ, मारो बाप कु धोराय केन, माथे पर जळेरो लोटा लेन, गोबरेर माई सात वणा अंगूठा मारन, वोन तळवा धोका लेन, एक ज कोणी चौगडेन मेली वोत चौरंगी राजा छ। अरे वा। पौगडेर माई बहु राजा छ, रौगडेर माई। हाव ने। कुणसो राजा छ? अरे वा, शिवकुमार कलवा वरवडीती 20 रुपया काणिके वा, धन्यवाद। जना वसीत मेला। हा। तिन्ही गडे तो तीन बेटा मेली आई छ एवढी मोहन भगवान कृष्ण कर बाई छ, 9000 गावडी छ। अरे वा। 9000 गावडी चरायवाळो छ। वरे साथे माई भवैया सोबत छ। 11 वर्ष बाई रावो छ। भगवान कलियुगे म कतरा काळ रेवाळो छु। एकदार मन जायेर छ। मन क्या पाप लागन ये कलियुगे माई मन रेर छेई केताणी स्वर्गे तारो छ, वसी वेळेमा से गावडी दान देरो छ। दान दसना भगवान भवैया कच प्रजा तारकन बाई वेतो रे मोहन, ओन काई केची, ओन काई। जना कच, अचरालो रे मोहन तारी गावडी। कतेन तो घालायची ना। अरे, लारेन घाला लागो तो फुले नारू। बाई मी घुसरी का हो? हा। जना कच। अरे वा। अचरालो रे मोहन तारी गावडी। मोहन जना से दान देना कोडा लास्ट में एक हाली रपिया छ, एक गावडी छ, आणि राधा मार प्रेमेर छ, एन रकाला भेन समजन रकाडो, अरे वा। तो तार वलाद बढ़ जाए केरे ताणी ते देन, भगवान दान सोगो रो छ। अरे। वंदरारे माई, एवढी एक गावडी हाली रपियानी राधा लेले, आपण डोबळेरो खेळ करायचं की वाटेल करायचं, काळी कोणारे कुंडी मरण पडीच सात दाडेरो मरता, सात दाडेरो। काय बोलो, मोहन रे, भगवंता जारेच काळी गोलारे मुंडी, कुंडी साप काटन पडी वेरी छ। सात दाडेरो मर्दा वेमेलो छ। जना कृष्ण भगवान जान वृंदावने माई सुतो वेरो छ। यसी वेळेना राधान कच, तू सत्यम जर प्रेमी छ, येरे माई काईच काढन दे, येरे माई काई। जना राधा कचेन खोदन काढो रे, म येर माई काईच देखू छु, येर माई काई। जना खोदन काढे, तो माईती मर्दा निकळो। जना अबेर सतवा देखरेच के ना, जो काटो जे सापे लोकेन बोलान विषा खेचाताणी मग जिंदा करलेताणी, सोबत करलेताणी रडियागडे जारे, रडियागडे। जना काय बोलो। धन्यवाद। भावना के कुरकुरे। हा, किशन पवार मारो मित्र, हम दोई घण दोस्ती भारी छ। आज दोईन कुरकुरे हार आणि 100 रुपया काणके दिनो। मार किशन पवार भगवान सदाकाल ऊंचो हात करे के। देख चालू कच। काका तो येरच कमी येते। सार रात खाये सारू थंडी बी माररी, मस्त मजा आवच के लगो। येर सारू धन्यवाद। काय बोलो, बोलो। ज्यादा टाइम छे आंग, भगवंता वो छोरीन जिंदा करन रडियागडेन जायवाळ छ। वो तो डोबरारो आटा करे सारू, काई काई खेल करेवाळ छ। आंग भजन हनुजी गोरमाटी समाजरो चालतो जायवाळो छ का। समाज लगाडो, समाजेन अतरी जतरी आची वाते कळच, वतरा कळाते जायरो धरम छ। का किताब लखेवाळ अनेक छ। अरे वा। पण वर आपण बकेवाळ तरी शुद्ध करण वताय ते जाणो, शुद्ध करण। अरे वा।